अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरान टीवी न्यूज़ में भलेकार आऊं यहाँ पिरिया गुल सबका पर एक नज़र हेडलाइंस ते। सेनेट जो इजलास अॼु शाम थींदो, एजेंडा जारी। सेनेटर फैसल सब्ज़वारी की शहरी हुकूमतन बाबत बिल समेत मुख़्तलिफ़ बिल पेश कया वेंदा। बिल तहत 10 लाख आबादी ते सिटी गवर्नमेंट क़ाइम कई वेंदी। मक़ामी हुकूमतन जो मुद्दो पहिरें इजलास खां 5 सालनि ताईं हूंदो। ॿारनि खे जिस्मानी सज़ा ख़िलाफ़ इलेक्शन एक्ट तरमीमी बिल बि एजेंडा में शामिल। इंटरनेशनल क्रिकेट काउंसिल पाकिस्तान पारां भारत खिलाफ मैच न खेॾण ते गारंटी ज़ाहिर कई। ICC चयो आहे त फ़ैसिलो आलमी क्रिकेट जे निज़ाम खे मुतासिर करे सघे थो। इहो पाकिस्तान समेत सॼी दुनिया जे शौक़ीननि जे मफ़ाद में नाहे। पाकिस्तान हुकूमत जे फ़ैसिले ते रद्द अमल ॾींदे ICC चयो आहे त बोर्ड मेंबरनि ऐं PCB मथां बि ज़िम्मेवारी लागू थिए थी। उमेद आहे त पाकिस्तान क्रिकेट बोर्ड क़बूलियत जोॻो हल तलाश कंदो। पाकिस्तान T20 वर्ल्ड कप में भारत खिलाफ मैच न खेॾंदो। शहबाज शरीफ ऐं मोहसिन नक़वी विच में मुलाक़ात खां पोइ अहम ऐलान। हुकूमत क़ौमी टीम खे T20 वर्ल्ड कप खेॾण जी इजाज़त ॾेई छॾी। पाकिस्तानी भारत जो मैच 15 फरवरी ते रिथियल। भारत खिलाफ मैच न खेॾण जी सूरत में पाकिस्तान खे 2 पॉइंटनि जो नुक़सान थींदो।